ନାହିଁ କାହାର ଅଧିକାର ରହିବ କେବଳ ଏ ବୀର ପ୍ରସନ୍ନଜିତର। ଅପେକ୍ଷା କର ରାଜା ଶକ୍ରାଜିତ, ତୁମେ ସେଦିନ ଦେଲ ନାହିଁ ମୋହରି କରରେ ଏଇ ସେଇ ସାମନ୍ତ କମଣି ଦେଇଥିଲ କନ୍ୟା ସତ୍ୟଭାମା ଗଳାର। क्या तुम्हें क्षण घर खपाल पाठ करी समस्तंकर भाग्य भविष्यत जानी परे मो कपाल पाठरू मो चाह जाणुची तुमे हेउछ राजा शक्राजित सानुज प्रसन्नजित न। हाँ किंतु तुम्हारे कहीं कपाली को आखि को आखि पता जगिला परी मो सदा जगुछे श्यामंत कमणी यही न देखिले मत मो आखि को तुम्हें भांगी परिबरी प्रसन्नजित कारण तुम्हें हेउछ छार नर। किंतु कहीं के ए सामंत कमणी माल होची आमर देखते सुरक्षा देवता मत से सूर्यंकर सुत ग्रह राज शनिदेव। हाँ हाँ शनिदेव भाई आसुचे सामंत कमणी पछरे अरे दियो दियो से बड़ी माल मोहरी करे अरे दियो मो कदापि दे पारि नहीं सामंत कमणी माल तुम भरे करे कहीं ना तुम पिता सुरक्षा देव तुमको न दे भाई शक्राजित कर ए मणि को तुम्हें आशा करी बस नहीं अधर्म पथरे अपराधी हम तुम पिता सुरक्षा देव निकट प्रसन्नजित अपराधी हेब नहीं एक राज शनि तुम्हें हेब छड़े बड़ अपराधी कारण तुम्हें मणिमाल हारिछ चोराई तुम्हें गोटाए चोर गोटाए ठक गोटाए प्रपंच गोपर चोराई मणि भाविच रखिब चिरदिन भाविच ररण्य मथरे असंभव यही कथाटा संपूर्ण असंभव। ए सामंत कमणी माल ये नहीं कहर अधिकार ठीक बल ए बिना प्रसन्नजित नई प्रसन्नजित नई ए मणि मत ना तुम तिले मात्र अधिकार ए मणिमाल हेउछि तुम भाई शक्राजित तुम्हें कुप्पर हाणिछ चोराई भलरे कौछ दे तो मणिमाल मोहरी करे अरे दियो तुम्हें जत धिक्कार भर्सन कले कदापि देवी नहीं सामंत कमणी माल तुम भरे करे कहीं हे सामंत कमणी माल धारण करने तुम्हें हौच संपूर्ण अयोग्य छार नर होई एक रात शनि को करुचु धिकार वर्षना नई करे मत सामंत कमणी माल न करू पूजा आरथन मोहरा चरणी शनिदेव खाली धिकार करूनी मो माथा तुमको घृणा करे घृणा छार नर होई मते मणिलु सामान्य
ଆମେ ଭୁଲି ଯାଉଛୁ ମୋ ଗ୍ରହ ରାଜ ଶନି ଯଦି ନଦେବ ମୋର ପାନରେ ଧ୍ୱଂସଟି ହେବ ଯଦି ରଖି ନ ପାରିବେ କେହି ଜନ୍ମ ନାହିଁ ଶ୍ୟାମତକ ମଣି କାଳଟି ହେବ ଶାଳି ଭସେ ମଣି ମାଳ ନ ରହିବ ତୋର କୁଳ ସତ ସତ ମିଥ୍ୟା ରହିବ ଯଦି ନଦେବ ତୁମେ ଯତ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ କଦାପି ଦେଇପାରିବି ନାହିଁ ଏ ସାମନ୍ତ କମଣିମାଳ ତୁମ୍ଭରେ କରରେ ତୁମ ପିତା ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବ ଥିଲେ ମଧ୍ୟ ନଦେବି ଏ ମଣି ତାଙ୍କରେ କରରେ କାହିଁକି ନା ଏ ସାମନ୍ତ କମଣିମାଳରେ ଏବେ ନାହିଁ କାହାର ଅଧିକାର କେବଳ ଏ ବୀର ପ୍ରସୂନାଦିତ୍ୟର ଅବଶ୍ୟ ବୀର ପ୍ରସୂନାଦିତ୍ୟ ଅବଶ୍ୟ ଏହି କଥାଟା ରହିଲା ମୋ ମନେ କିନ୍ତୁ ତୁମେ ପରିଥ ଅପେକ୍ଷା ସେ ମଣିମାଳରେ ପଡ଼ିଛି ଏକ ରାଜ ଶନିର କୋପ ଦୃଷ୍ଟି ଦେଶ ଧ୍ୱଂସ କରିଦେବ ମଣିମାଳ ତ ଭାଗ୍ୟର ଭାସ୍କର ଧ୍ୱଂସ କରିବ ତୁମ ରାଜ ପରିବାର ନିଶ୍ଚୟ ମରିବୁଥିଲେ ଏ ମଣିର କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ସୁତ ମୁହିଁ ଯମ ମୋର ଭାତ ହେଉଛି ମହାକାଳ କରାଳ ଗ୍ରହ ରାଛ ଶନିତ କାହାର ନାଲି ଆଖିକୁ ଭୟ କରେ ନାହିଁ ହେ ସାମନ୍ତ କମଣିମାଳ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋହରେ କରରେ ତୁମେ ଛଡ଼ାଇ ନେବାକୁ ତେଲ ପଥ ଘୁଞ୍ଚା ଶନିଦେବ ଅବଶ୍ୟ ମୁଁ ଠିକ୍ ଜାଣିଲେ ହେ ମଣି ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋହରେ କରରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଜିତିବି ଦେବ ଦାନବ ନର ପଦେ ଦେବ ଦାନବ ନର ପଦେ विश्वासघातक पुणी अटै जन निंदा करे गुरुजन हजाइन ज्ञान नारायण नारायण तुम्हें हठात मोहरे निकटे नारायण नारायण प्रसन्नजित हेले एमाने अप्लाय होई मरंती अकाले एहा अटे वेदवाणी ज्ञानी मानी भले नारायण नारायण ए तुम्हें कौन कहते देवर्षे प्रसन्नजित नारायण नारायण मो कहनी प्रसन्नजित शास्त्र कही कारण तुम्हें सही पथरे जाई पड़गल ग्रहराज शनि कोपरे चोराई से श्यामंत कमणी भविष्य तुम्हारा करदेला ध्वंस नारायण नारायण तुम्हें कहते वर्षे परिवार सकल संपत्ति थाए समस्त समधिकार कहीं मत वांछित कले भाई सकराजित कौन तांकर धर्म नारायण नारायण पितृअर्जित संपत्ति रे समस्त परिवार अधिकार थाए प्रसन्नजित हेले स्वजित संपत्ति रे नुहे कहार भक्तिर विद्या को भाग करी हुए नहीं नारायण नारायण तो कहे के जबरसे कहे के अधर्म करी
କହିଲ ଦେବାର ଛେ ମୋ ପୁଣି କ୍ଷମା ଭିକ୍ଷା ମାଗିବେ ଭାଇଙ୍କ ଚରଣେ ଫେରାଇ ଦେବି ପୁଣି ଏଇ ସେ ଶ୍ୟାମନ୍ତକ ମଣିମାଳ ତଥାପି ନୁହେଁ ଦେବାର ଛେ ଏ ମଣିମାଳର ଆଜିଠାରୁ ନୁହେଁ କାହାର ଅଧିକାର ଅଛି କେବଳ ଏ ବୀର ପ୍ରସନ୍ନାଜିତର ଅନ୍ୟ କାହାର ନୁହେଁ ଦେବାର ଛେ ଅନ୍ୟ କାହାର ନୁହେଁ। ମୋ କଥା ମାନି ଫେରି ଯାଉ ରାଜାକୁ ତୁମର ଅକ୍ଷମା ଭିକ୍ଷା କର ଅପରାଧ ପାଇଁ ତା ନହେଲେ ଏ ମଣିମାଳା ତୁମର ହୋଇଯିବ କାଳ। ହଁ ପ୍ରସନ୍ନଜିତ ଏ ମଣିମାଳା ତୁମର ହୋଇଯିବ କାଳ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ନାଇଁ ନାଇଁ ନା माने कहर पारण सदा अनुरोध रहिबे निर्जन कालने पार्वत गुंफारे दिन गला परे हे मणि साहचरे मो हेबी राजा महाराजा ठाकुर राजा सक्राचित निश्चय तुमको गला धक्का दे तड़ी देवे मोहर राज्य कहीं मो जाई बसे बिछाई राज सिंहासन राजा